जय श्री गुरु हर हर महादेव। आज हम शिव चर्चा के बहुत ही प्यारा एगो कथा और एगो गीत सुनाया जाता नहीं। अगर आप सबके अच्छा लगे तो कृपया चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब करके सपोर्ट जरूर कर जाओ और कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखल जाओ। तो ई कथा बाटा एगो बुढ़िया रहली, उनकर 3 ठो पतोही रहली सब। तो तीनों पतोहिया बुढ़िया के तनको सेवा नहीं करे सब। खाना रहे तो खाना बचल खुचल जौन रहे तो उन्हें बुढ़िया के खाए न कुल कब्बो ही नहीं रहे कि चलो बढ़िया ताज़ा गरम खाना बना के या तनी बुढ़िया के समय से कुल खाना दे दें। तीनों के तीनों पतोहिया उहे रहली सब। कौनो कुल खाना नहीं टाइम से दें कुल बुढ़िया के, आने कौनो कुल कुछ बूझें कुल बुढ़िया बेचारी केनो तबीयत खराब रहे लेकिन बुढ़िया के जल्दी कुल सेवा पानी नहीं करा कुल। बुढ़िया शंकर भगवान के बहुत मानत रहे, बहुत पूजा पाठ करत रहे और शिव चर्चा जहाँ होत रहे तहाँ बेचारी बुढ़िया चल जाती रहली लाठी ले ले। तो बेचारी बुढ़िया चल गईली एक ठहर शिव चर्चा होत रहे गांव में, चल गईली वहीं जाके बैठ के शिव चर्चा सुनत रहली। सुन भैली और प्रसादी मिलल तो लेके वहीं बैठ के प्रसादी खैली और रोत रहली तौले त गाँव के कुछ मेहरारू अभी वहीं बैठल रहली सब, लगली सब पूछे कहली सब ये बुढ़िया माई तू काहे त रोती अड़ू, तुहरे का कष्ट बाटे। त लगली बुढ़िया बतियाए कहतिया ए बहनी लोगन आ देखा हमरे 3 ठे पतोही बड़ी कौनो कुल ने समय से हमके खाना पानी दी है, कुल ने हमार सेवा करी है कुल, कौनो कुल कुछ हमके बूझे ली नाई कुल। त सब गुरु बहिना लोग वहाँ बैठल रहली लोग, कहली लोग कि अच्छा ऐसन बाटे कि तू परेशान न हो खो ए बूढ़ा, ऐसन करो आज अगर घरे जई हो तो राहे में से ढेला आंकड़ा बीन ले जई हो, बीन के ले जई हो तो ओके बक्से में रख दी हो आ रोज राती के निकाल के ओके ढेला के गिनी हो, कही हो कि 10,000 20,000 30,000 40,000 50,000 1.5 लाख 1 लाख ऐसे करके जोड़ी हो आ गिनी हो या फिर वैसे बक्सा में धो दी हो। आ कौनो पतोहन से बतई हो नाई कि हाँ का तू गिनती अड़ू आ कहाँ रखती अड़ू, आ बक्सा में हमेशा ताला मार के रखी हो आ कौनो मिलिन से बतई हो नाई कि तू का गिनलू हो। केतनो कुल अगर पूछे कुल हो सके तो कुल इनके सुना के ई बतिया कही हो या गिनी हो। बुढ़िया कहली ठीक बाटे। अब बुढ़िया बेचारी प्रसादी उठौली खैली आ खा के चल दिहली घर एक तरफ। आ घरे जात जात बेचारी राहे भर इतना बड़ा आंकड़ा बिनत एक झोरा आंकड़ा बिन लिहले रहली, एक झोरा आंकड़ा बिन लिहले रहली लेके गईली घरे। आ घरे जाके कौनो पतोहन से कुछ कहली नाई, ले जाके रख दिहली बक्से में आ ताला मार दिहली बूढ़ा। ओकरे बाद जब राती के ठीक 12 बजता तब बुढ़िया निकाल के आंकड़वा गिनत या 10,000 20,000 30,000 40,000 50,000 ऐसे क के 1 लाख 1.5 लाख क के गिन के आ ऐसे ध दिलस। तो जब ऐसे गिनत 2-3 दिन हो गई तो ओकरे छोटकी पतोहिया के राती के नींद खुलल। तो नींद खुलल तो आई तो बुढ़िया वही समय गिनत रहली। तो केवाड़ी लगे कान लगा के छोटकी पतोहिया सुनत या बुढ़िया गिनत यही 10,000 20,000 30,000 40,000 50,000 1 लाख 1.5 लाख। तब छोटकी पतोहिया कहती अरे बाप बुझाता बुढ़िया तो बहुत बिक्खो गहना रखले बाड़ी, अरे रुपया पैसा रखले बाड़ी। अब ओकरे पचल नाई का कैला से दौड़ल गईल। ओकरे बाद बिहान भइले सुबेरे जाके गईल सुतल, बिहान भइले सुबेरे जाके अपने जेठनियन से यह बात कहलस कहतिया ये दीदी समन नहीं जानता नी बुढ़िया तो बड़ी पैसा रखले बाड़ी, हमन जानत रहनी कि बुढ़िया कंगाल बा। बुढ़िया तो ढेर खजाना पैसा रुपया पैसा रखले बाड़ी, ये दादा ले इनकर सेवा नहीं कल जाए तो दीहे उहे ना पता चले कोनो कौरी दे दें बड़ा सेवा जतन करे पड़ी। तो और जेठनिया कुल कहली कि ना झूठ बात है तौले बुढ़िया कितना पैसा कहाँ से आ जाई। तो छोटकी कहती नाही दीदी रौरे सबन जानत नहीं बनी, चली सभे नाजू राती के देखाई हम रौरे सबन के बुढ़िया के तर गिनती रहली गई। कहली कुल ठीक बाटे। फिर अगले दिन राती के 12 बजल जब बुढ़िया उठ के लगली आंकड़ा गिने
तब का कैली कुल तीनों पतोहिया उठ के कान लगा के सुनत रहली कुल। बुढ़िया गिनत यही 10,000 20,000 30,000 40,000 50,000 1,00,000 1,50,000। अब त तीनों पतोहिया सुनली कुल त अब कुल के लगल इतनी बेचैनी होखे। अब होता अगोरा कुल की बात कब भी नहीं होखे। बिछौना पर गईली सुतली कुल। अब कुल के नींद नहीं आवे कि कब भी नहीं होखे। जैसे ही भी नहीं भइल तैसे ही तीनों पतोहिया कुल उठ के कोनो चाय बना के ले अतिया, तो कोनो हाली हाली खाना बना के नाश्ता बना के ले अतिया, तो कोनो खाना बना के ले अतिया। तीनों कुल मार तरे ऊपर एकदम बुढ़िया के लगली कुल सेवा करे। लगली कुल सेवा करे कि बुढ़िया जौन मने धैले उइले बाटे रुपया पैसा तन हमके दी। वही के चलते अब लगली कुल सेवा करे। अब बुढ़िया के खूब सेवा होखे लगल। कौनो रोज सुबेरों का कुल गोड़ चाटा, एक मिली सुबेरे गोड़ चाटे पूरा तेल बुकुआ करे, एक मिली दोपहरिया के करे, एक मिली राती के करे, तीनों मिली कुल 3 टाइम बांध लियली कुल। लगली कुल सेवा करे। अब बुढ़िया के इतना सेवा होखे लगल कि बुढ़िया जौन 4 साल में मरे करल तन 10 बरस जी गई। अब 10 बरस ले बुढ़िया खूब आराम से दिन कटलस। केतनो कुल का बुलावे कि ये बूढ़ा किन्ना धैले बड़ू पैसा, ये बूढ़ा का धैले बड़ू, बुढ़िया बतावे नहीं। बुढ़िया जनती रहे कि कौने कारण से हमारे इतना सेवा होता टे, तब बुढ़िया बतावे नहीं। बुढ़िया से कुल कई बेर बक्सा के चाबी मंगली कुल कि ये बूढ़ा दी चबिया तनि बक्सा उक्सा झाड़ दिहल जा, त बुढ़िया दे नहीं चबिया। त खूब कबूला तीनों मिली कुल मांगे कुल, लेकिन बुढ़िया दे नहीं। त बुढ़िया के कुल खूब सेवा करें कुल, खूब सेवा करें कुल। कुछ दिन बाद बुढ़िया मर गई। जब मतलब आदमी कितना दिन जीवित रही, एक न एक दिन त ओके दिए होके कहता है बुढ़ियो मर गई। बुढ़िया मर गई ओकरे बाद से का कैली कुल। अब तीनों बेटुआ कुल मिल के कहना कुल ले आओ माई के बक्सवा तुड़ा जा। त पतोहिया कुल बड़ा होशियार रहली कुल। कहली कुल ऐसन बाटे कि अब बक्सा नहीं तुराई, अब ना तो रिश्तेदार जुटल बने, आ तुम लोगन के दीदी बहनी जुटल बड़ी लोग। अब देखिए लोग इतना रुपया पैसा कहिए लोग हमनों के हिस्सा बखरा चाही, माई इतना रुपया धैले बाटे ते आ ऐसन बाटे काम क्रिया बीत जाई तब बक्सा तुराई। त कहना सब कि ठीक बाटे। ओकरे बाद बुढ़िया के कुल खूब बढ़िया से काम क्रिया कईना कुल, खूब दान पुण्य कईना कुल, अपने लग से लगा के खूब दान पुण्य कईना कुल, खूब लुटा पटा के इथी कईना कुल। ओकरे बाद सब नात रिश्तेदार पर पहुनी दीदी बहनी जौन भी आयल रही लोग सब अपने अपने जब घरे चल गई सब पर पहुनी, तब कुल का कईना बेटुआ पतोहिया मिल के आ बुढ़िया के बक्सा कुल तुरना कुल। आ जब बक्सा कुल तुरना कुल तो देखा था ना कुल बुढ़िया एक बोझा इतना ले ढेला माटी भर के धैले रही है आ उहे खड़र खड़र गिनत रहे रोज। अब त देखली कुल त कपारे हाथ दे के आ बैठ गई कुल की जाए दादा ले यहाँ कड़वे के चलते बुढ़िया के हमन के इतना सेवा कर दिहनी लोगन बताव। त ओकरे बाद तब शिव गुरु के बेचारी बुढ़िया बहुत पूजा पाठ कैले रहली, भक्तिन रहली। एकरे वजह से आखिर वहाँ गईले के बाद बुढ़िया के इतना ज्ञान मिलल कि ओकर जौन बचल खुचल जिंदगी रहल थोड़ा बहुत तवन सुखमय बीतल। तो सब गुरु भाई गुरु बहिना से विनती बा कि आप सब भी जरूर शिव गुरु के शरण में जाइल जा और अपन दुख अपन कष्ट दूर कइल जा भगवान शिव गुरु के सेवा में उपस्थित होके। तो चलिए सभी आज आप सबके एक छोटा सा गीत सुनाया जाता नहीं, अच्छा लगे तो ज़रूर लाइक शेयर कइल जा और कमेंट में ज़रूर बतावल जा कि कथा आप सबके कैसन लगल है। तो हरि हरि सुगवा के लाले लाले ठोढ़ावा, हरि लाले लाले ठोढ़ावा की बोलिया बोलाए सुगना हर हर महादेव, बोलिया बोलाए सुगना हर हर महादेव। हरि हरि सुगवा के लाले लाले ठोढ़ावा, अरे लाले लाले ठोढ़ावा की बोलिया बोलाए सुगना हर हर महादेव, बोलिया
कोयलिया बोलाए सुगना हर हर महादेव।